ले बेबे, उसके भी पैसे दे के आणे थे, दे दिए, नचीत हो गए। ना सिर पर बोझ सा धरया रहे। माँ, चप्पल भी सुथरी है ना? हाँ, और सुथरी हैं। और चोखा शालू की भी ले आई, ना तो फिर वो नौकर चौकर करे है। नौकर चौकर के, जावां थे जब्बे लागी थी कहण, अक मेरी ओर छांट ले, ये गेल ले। बेशक बड्डी है, बाळक बुद्धि सै, मन्नै तो या चिंता हो रही है, अक क्यूकर घर बसावेगी। ए माँ, कोई ना, समझ जाएगी सहज सहज। देख, तेरे धोरै बैठे ना, तो उसनै अच्छी अच्छी बात सिखाया कर। न्यू कह, बेबे, या अच्छी होया करे, या बुरी होया करे, बात बात की जिद नहीं पकड़या करते। इब तू न्यू बता ना, मैं तो रोज कहती भी भूंडी लागू हूँ। न्यू कह देंगे, सासू गैल लागी रह है। तेरा बाप मरया पाछे, तेरा सुसरा मरया पाछे बेटी, मन्नै तो है ना, बड़ी मुश्किल तै यो घर संभाल्या है। अर इब थारे आए पाछे माड़ा न्यू होया था, अक चल रे, कोई बात ना, ये बाळक आप कर खा लेंगे। तन्नै तो अच्छी ढाळ बेरा है, मान्नै वा किसे की? बेटी, मान्नै तो कोन्या, और तो उसमें कोई ऐब सै कोन्या। काम वा दगड़ दगड़ कर दे, सारी चीज वा बढ़िया बणावै, पर उसमें तो एक ऐब सै, करे कराए नै खो दे, हैं? ना तो बाळक का न्यू होया करे, अक जिब तन्नै इतना काम कर दिया, तो भलाई लूट। ना, ना, सारी बातां पर तो पाणी फेर दे है। इतना ज्ञान कोन्या माँ उसनै। ओ, यो ज्ञान तो कोन्या। फिर तू समझा दिया कर ना बिठा के ना, राजी राजी। मन्नै भतेरी समझा ली, न्यू कहेगी, आप समझ जाएंगी, तू तो मन्नै पागल ला रही है। बता बेटी, मैं तो न्यू चाहूँ हूँ, कोई दो आदमी आंगली ना टेको, ना तो न्यू कह देंगे, अक है ना, रांड लुगाई है और बहू ना संभाली गई। ए माँ, घणी सोच मत करया कर तू। ए बेबे। देख। सुणती कोन्या के मेरी? तेरी सुणे जाऊँ मैं, बोल। कड़ै सुणे है? मेरी सुणे ना, तो मेरी कदर करे, मेरी बेइज्जती ना फील करे तू। और इस तै फालतू कदर के होया करे? मन्नै ना बेरा, हो रही है ड्यूटी डाटी, मन्नै लेके चाल इबे बाजार में। पागल बात करे है, आज तो बहुत जरूरी काम, मन्नै बाहर तै आए हैं एजेंट वे सारे। के काम है इसा लुगाई तै बढ़ के, बताइए, मैं भी तो सुणूं। कंपनी में सूं मैं, और कंपनी आवे बाहर तै एक, उस गेल डील करनी है हमने। हाँ तो और भतेरे वर्कर हैं कंपनी में, आप देख लेंगे। तू मालिक कोन्या कंपनी का? मालिक कोन्या तो मालिक का काम मैं संभालूं, हुड़ा का बेरा तन्नै। घणा चौधरी पाकण की जरूरत ना है, ना तेरी या इज्जत खंडती खंडती हांडेगी। देख ली, मैं चली गई तो। के बाळक आली बात करे तू? मन्नै कोन्या बेरा, चाल बाजार में चाल। और तेरी माँ और आवे ना, उससे पहले तो मन्नै पूछणा है, कती उनकी छाती में बराबर की है ना, दुकान में सामान खरीदूंगी ना, जब बेरा पाटेगा, क्यूकर छोड़ के जाया करे। तन्नै नू ना दिखती, अक तेरी लुगाई गेल घर में भेदभाव होण लग रहा है। देखिए, छोटण तै लेगी पल्ले का बांध के। कित्ते भेदभाव कोनी हुंदा, ना तो तू किमे काम कर दी, ना तेरी क्याहें में नीत है, ये फालतू की बात है। फालतू नहीं बोलेगा, और कौन करेगा काम है? फालतू ना बोले, माथा गरम ना करे जाण तै पहला। हाँ, सही है, सारा कुणबा एक सा हो, कदर है कोन्या किसे नै मेरी? किमे सही कोनी। काम कोन्या करती, और कौन करे काम है? दिखे मन्नै कौन के करे है। हांडण में फुर्सत कोन्या मिलै और दुनिया नै तो। अरे आदमी हो तो नू सोचे कि तेरी लुगाई की क्या हालत है इस ढूंढ में। के तो तन्नै कह दूं, के नहीं। मन्नै ना बेरा तो, मैं तो चालूंगी। किमे हो जियो, ना तो रोटी खाऊं और ना रोटी बनाऊं और ना देख लियो, सुख तो तम किसे नै खाण दूं। जा आज तो तू मन्नै बाजार में ना ले गया तो। तन्नै इब घुमा ल्याऊंगा शिमला में, बाजार में। क्यां तै? मैं जाऊंगा, अरमान दी हो। कड़ै जावेगा? ठीक सै। मैं बता रही हूँ, किते कोन्या जाणा। टाइम देख कितना हो गया। तू जाके दिखा, तू आज जाके दिखा मन्नै। माँ किधर? माँ है? माँ तो गई ना उसनै लेके, इब क्यां नै आवैगी, सवेरे लिकड़ी थी, देख कोड दिन आ गया, इतना बथड़ बांध के ले आऊंगी। आके बात करूं तेरे तै मैं। ले ले तो फोन है। फोन दे दे, फोन दूं, इब तो जाऊंगी तो मैं बाजार में जाऊंगी ना, कोई किते कोन्या जा। हाथ उठ जाएगा मेरा, दे दे फोन। क्या हाथ उठ जाएगा? खोया फिर है किमे? अक सुन्नी हूँ मैं। हे भगवान, कित मेरा माथा लग गया। कोन्या दूं। देख ले, क्यूकर ऊंचा ऊंचा बोल रही है, हैं? कह दी ना, कोन्या जाणा किसे नै भी किते। इस घर में कलेश के सिवा कुछ नहीं रह। कोन्या देती मैं फोन। के हो गया रे? के हो गया? ये के समझाऊंगी, इन्हें के तो बोए भी कोनी ये सारे। के कर दिया? हाँ, लेगी थी रंग चा करके दिवाली के। फोन दवा इस पे। धक्का मारा किते दुकान में। अल्ट्रासाउंड तेरी ये चप्पल ले आई हूँ मैं। और तेरी चप्पल ले आए, हाँ। मन्नै कोन्या चाहिए चप्पल चुप्पल। जब काल मेरी बात होगी थी कि मैं चालूंगी तेरे गेल, फिर तू इसनै क्यों लेगी? बेटी, पहला तो न्यू कर, यो फोन है ना, दे दे छोरी का, दे दे। फोन दे, मैं बाजार में जाऊंगी गेली, मन्नै ना बेरा। मैं ले चलूंगी। तू कोन्या लेके जावे, तू तो बस यही है प्यारी लागे तन्नै। जा। मैं न्यू कहूँ तो चला गया माणस, मैं न्यू कहूँ सुन ले मेरी बात। बात सुन, देख, इसका करड़ा पेट में दर्द उठ गया था अर चाणचक तै इसने ले जाणी पड़गी। ना तो तेरी मेरी बात हो रही थी ना काल, अक मैं तन्ने लेके चालूंगी। इब तू न्यू बता, इसका अल्ट्रासाउंड नहीं करवाऊं, मरण दूं इसने? ए माँ, तड़के ले जिए तू। कोन्या जाणा ही मन्नै किते भी। और ना मैं भी रोटी पाणी खाऊं, खा लियो अपणा, सो जियो सारे भर के पेट। सुन मेरी बात। मैं के के समझाऊं? इन चप्पलां ठा के धर दे बेटी। मैं कित कित के के करूं बाण? इब बाळक या रह रही ना, इब इसने क्यूकर मनाऊं? ए शालू, उरे नै आ एक बार मेरे धोरै। देख, मेरे धोरै बैठ के तो देख एक बार। ए शालू, आ जा ना, सुण तो ले एक बार माँ की बात। आई बेटी, आ जा। अच्छा, मेरे धोरै बैठ तो सही 2 मिनट। आजा, आड़ै बैठ। जाए, रोटी घाल दे शालू के। मैं ना खाऊं। मेरे कह्यां तै खाओगी, जा। खाओगी, खाओगी। देख, मैं तेरी माँ कोन्या? हैं? कोन्या मेरी माँ तू। क्यां तै? मेरी माँ होती तो मेरे बारे में सोचदी ना पहले। फिर तेरे बारे में सोचूं मैं, और किसके बारे में सोचूं? इब तू न्यू लगा, जै या तेरी सगी भाण होंती अर या बीमार हो जाती, तो तू इसने ठा के कोन्या ले जाती? तू मेरे तै न्यू नहीं कहती, अक माँ, जा, दिखा के ल्या बेबे नै। फिर इब इसके पेट में दर्द उठ रहा था तड़के, आशंक तो इसकी सांझ की ना थी। इब इसका अल्ट्रासाउंड होया है, इतनी मोटी पथरी है इसकै, डॉक्टर ना काम करण की भी नाटगी, अक काम ना करवाइयो इस धोरै, हैं? फिर भी या लागी रह ना। अर बेरा है, अपणे आदमी गेल्या लड़्या ना करै, जो अपणे आदमी गेल्या लड़ै है ना, तो भगवान बेरा उननै कित भेजै है? कड़ै? इसी जगह भेजै है, उड़ै निरी आग बळै है अर निरे कीड़े चाल्लै हैं। मैं लड़ना ना चाहती, जब वो मन्नै बाजार ले जांदा एक बे, 1 घंटा बाहर ही चला जांदा। तू न्यू बता, उसकी आज मीटिंग है, सांझ नै न्यू कहा था, माँ मन्नै बखत तै ठा दिए। झूठ बोलै माँ। झूठ ना बोलता बेटी, वो तेरा आदमी है, तेरे आगे झूठ बोल के कित जागा? और फिर धणी बीर का रिश्ता तो इतना पवित्र होया करै, झूठ चले कोनी। तू बोलेगी तो भी सच बोलेगी, वो बोलेगा तो भी सच बोलेगा। ठीक सै, कि मैं ना कहती। ना, इब ठीक सै न्यू नहीं, देख न्यू, ठीक सै माँ। ठीक सै माँ। जाके रोटी घाल ले, तेरी भी और मेरी भी, आज कट्ठे खावांगे। ठीक। ठीक है? और प्याज काट लिए। अच्छा भी। हाँ। हे भगवान, जब मन्नै ये न्यू तोते की तरियां समझाणी थी, तो राम मेरा बेटी ए दे दे, अपणियां नै न्यू बैठ के समझा ते ल्यूं है। अर मन्नै बहुआं गेल्या भी न्यू दिमाग मारणा पड़ेगा के सारी जिंदगी। करड़ा काम सै, डांगर बड़ जाऊं, खुले छोड़ राखे सैं। अरे भाई, के करण लाग रही सै? सुणै कोनी के? हाँ। इसका भी करड़ा काम सै। ले। के हो गया? के हो गया? स्प्रे मरवा गया ऐसे, हाथ दुखा मेरा। न्यू न्यू बैठ। इनका भी रोड के ऊपर घर आला कसूता काम सै। कराया स्प्रे? करके आया। दिमाग में चढ़ गई। दिमाग में चढ़ेगी। के चढ़ गया? नौकरी आई हुई हाथ में तै अर छोड़ दी। नौकरी कर ले तो ये हाड काले ना करने पड़े। तू हो रहा ना दुखी, हर गल मन्नै कर रहा दुखी। एक बात बता। बात तो चाहे दो बूझ ले। न्यू कहा करें लोग लुगाई, गाड़ी का दो पहिया हों, जो एक मुड़ै ना उसका साथ मुड़ै, साथ दिया करें, ताना कोनी मारया करें। इसमें ताने वाली कौन सी बात होगी? ताने वाली होगी, उठे तो, बैठे तो, सोवे तो, बोले नौकरी कोनी करी, नौकरी कोनी करी। कर्मां की हों सैं। ते नौकरी तो मिल थी ना तन्नै, कर्म तो अपने आप फोड़ लिए तन्नै। अरे तो भाई न्यू सोच ले ना, कर्म में लिखी कोनी थी। ना, मेरे दादा भी और मेरे पड़दादा भी दिहाड़ी मजदूरी करके मर गए, और मैं भी खेतां में कमा लूंगा। तन्नै खुद छोड़ी सै। दिहाड़ी मजदूरी क्यों करके? और? किल्ले 20 आवैं सैं एकले के। किल्ले 20 आवैं सैं। लोग कमा के देंगे, मन्नै यो डट्या कोनी जांदा नै। कर्म भी बनाने तो पड़े हैं, न्यू ना बनते। बनाने पड़े सैं कर्म। और तेरे भले की कहूँ थी। अच्छा। पर तन्नै ते बात कांटे की तरियां लागै है, अक मेरे किसी कह दी, चुभ गई मेरे ते। हाँ, नौकरी करने चला जा रे, और बस तू मेरी गेल चाल पड़ा रे। आड़ै मेरी माँ और मेरे बाबू है रे दुखी। हाँ, माँ बाबू सुख पा रहे हैं इब, और मन्नै लागै तू भी सुख पा रहा है। हांडै काले हाड करवाता। क्यों, माँ बाबू नै के दुख सै? दाम खेत में काम करण नै काम मैं सूं, और घर नै सेवा पाणी करण नै उसकी तू सै। नौकरी तो बढ़ गई सै, और ये किसे का हाथ फैलाणा, हाजी करणी, ये अपणे बस की बात कोनी। ठीक सै, अपणी मर्जी का मालिक सां, ठीक सै। और दिमाग खराब करे ना, इन्ना आके चाय घूंट बणा ले। एक तो गाम में परेशान होके आया सूं, और ऊपर तै आमदी तेरी लिकाइश। बणाऊं सूं, आ जा। बणावै सै। जा, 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 मिटदी कोनी। बेरा कोनी क्यां की बणाई सै लुगाई। कांटा चाल गया, तिल उगड़या है योड़ै। ओहो। किन्नै जा रहे थे? तन्नै बेरा कोन्या, उसनै बेरा दिया था जयवीर नै। न्यू बोल्या के ICU हो सै आड़ै, आज या कर दूंगा। क्यां की ICU, के पोल सै उसनै? हे भगवान, तन्नै भी जाणै सै, राशन कार्ड की हो सै, मुझे फिर गेहूं कोनी मिलेंगे। ओ तेरी कै, बेरा कोनी है, दाणे तो के दे हैं, जमा मोल लेण नै हो रहे सैं। बेरा न्यू बोल्या गूठा सा लागै है। अरे बोल्या, उस फोन में खींचा था, बोल्या पलकां नै भी न्यू झपक कर, न्यू कर, जिब हो सै वा। और जितने घर में सैं ना, सारयां की हो सै, न्यू कोनी, मैं जा यार, सारयां डग्गा लाग गया। ये सारयां चालणा पड़ेगा फिर ना। तम थारा करवाया ही ना। मेरी भी तो होगी, मन भाई सांझ को टाइम लगेगा ना, मैं जी जा आऊंगी। ए, मैं कोन्या कदे जावे ना, सांझ को चली जाइए। मैं न्यू कहूं सूं, वो जानकी क्यां का कोनी के? हाँ। हैं? उनका छोरे का रिश्ता करया सै। अर कर तो गई। हम बा बहुत बढ़िया, अगली तो बात सुण ले। अच्छा। वा छोरी पागल सै। पागल का के करेंगे? भोली भाली क्यूकर सै, बेरा पाट्या इन्नै, छोड़ दिया रिश्ता इन्नै। पीसा कौन करवाणी है, जमा डूबणी है। मन्नै न्यू कोनी बेरा, बाहर का आया था कोई। ले भाई। गाँव का होगा तो बता दे रे। न्यू सोचा है, डग्गा लाग है ना, तो लागण दे। एक हाथ है, और वो भी सांस की बीमारी बतावै हैं। ओ तेरी का। फिर ये माथा ही फूट रही थी। फूट रही थी, छोरा भी तो कितनी साल का हो गया। फिर इसा जंजाल का के करेंगे? इसा तो छोरा कुंवारा रह जाएगा, वो ठीक है। तेरे पायां पर सोई आ रही सै, के सांग सै यो? अरे मेरे पां हो रहे हैं, बुढ़ापा, मोटापा फैल गया। किसा मोटापा सै यो, और नस बंद हो जाएंगी, कम कर ले चर्बी नै। ठीक सै, तरसेगा किसी के बुढ़ापा में, रोवेगा कर्मा। तीन रोटी सवेरे खाऊं, तीन सांझ नै खाऊं सूं मैं। फिर भी बेरा कोनी, मत न्यू ही आऊं। सारा में इस तरह हो रहा ना, पंप तै हवा भर रखी सै। फिर के करूं, छोड़ दी रोटी राटी? एक टाइम कर दे, माणसां में भर्ती हो जा, और या टायर की ढाल फूटण ना। चल ठीक, तू एक टाइम दे दिया कर रोटी बस। ठीक सै, मैं एक टाइम दे सवेरे वाली खां के सांझ वाली? वो तेरी मर्जी। मैं तो सवेरे वाली खा लूंगा, सांझ नै तो न्यू सोणा ही है। ओ फोन बाजे सै के? सुणना हो रहा था तो। ना, फोन फान तो कोन्या। अभी तो धरया तो उसकी आवाज आंदी तो। चाले हो गए भीतरे। बाजे सै दिखाओ, मन्नै आवाज आ उड़ै, ले मैं ले आऊं सूं। लिया। किसका आ रहा है? बेरा कोनी, ले ठा ले किसका के सै, मन्नै बेरा सै, काले अक्षर भैंस बरोबर। यो तो छोरी का फोन सै। ओहो, वो के का सै? ले फिर कर ले बात, मैं तो पाच्छै कर लूंगा, फिर तो न्यू कहोगी मेरी बात कोनी हुई। हेलो। हेलो। हाँ बेटी। के करा माँ? किम्मे कोनी करूँ लाडो, बता। कई देर होगी घंटे बाद, तू फोन ना उठाया। ए के मेरी ये निगाह पड़ी, बैठे थे उरे, फिर वो खा ले। न्यू बोला छोरी का फोन सै, मैं ल्या करूंगा। सारे इकट्ठे हो रहे सो के? ना, सारे तो के इकट्ठे हो रहे सां, तेरा बाबू बैठे सै अर मैं बैठी सूं। अच्छा। हाँ। मैं कहा, बेरा ना सवेरा घंटी मार लिया कर, आज तो बात ना करते, कड़ै हो रहे हैं। बस बेटी, तेरा बाबू बाहर जा रहा था, और वो सोमबीर की बू जा रही सै प्लाट कानी, सानी सोनी गेरण नै। अच्छा। गिरवाया होगा। ना, ठीक सै माँ, मिल बांट के कर लिया करो। अच्छा, तू के करे सै लाडो? ए माँ, किम्मे ना, तो सर दुखण लग गया था, गोली लेकर आराम करया था, इब देख आराम होया सै। अच्छा, न्यू क्यूकर? ए माँ, तन्नै बेरा तो सै, ये थारे जमाई आधी बात अधूरी करी जा सै। और मेरी सासू, मैं कहूँ नहीं थी कल तन्नै बाजार में जाऊंगी। आज छोटण तेरा लेकर चली गई, मन्नै ना ले गई। मेरा थोड़ा छो आ गया, मैं उससे बोली, तू मन्नै बाजार में ले चाल। घणी देर कही, वो मान्या ना, चला गया ऑफिस में। मेरी सासू आई, फिर उससे बात हुई, इब तो ले सारा ठीक सै। फिर उन समझाई, बोला, बेटी तन्नै फिर कुआ ले चालूं, फिर इसका अल्ट्रासाउंड करवाना था। तो मैं कहा, मेरा मुंह पहले फूक देती, तो इतनी वा ना होंदी ना भड़क। बेटी, मेरी बात सुन। हाँ। तै तो सै भोली, अर वा सै तेरह ताली। तन्नै कौन रसीद दे था? ना माँ, बता दी थी मेरी सासू ने। एक बेटी बीमार थी, जहाँ तेरे हाँ, हाँ, तेरे तो आपे बताओगी बेटी। क्यों? अक तै न्यू सोचैं सैं, जण पागल सै, पड़ी रहगी। अर वा तो मन्नै दिखै थी ब्याही नै, जिद्दे लागै था मन्नै, मैं छोरी के पंजे तो लागण कोनी देवै। क्यों, घणी तेरह ताली लुगाई सै वा। ना, ना, ऐसा तो कुछ कोन्या सै। मेरी सासू नू तो नरम सै, पर कई कई बेरा नी इसी बात क्यूकर कर दे। हाँ, जाणूं मैं किसी के नरम सै वा। उसका के नरम हो था, खा के नरवा हो री नू टायर वर्गी। ये अर क्यों बोल्या करो तम नू उसते? बेटी, मैं सारी जाणू सूं। अर बात सुण ले इब। हाँ। फालतू की ना मर रह्या कर, उसने तो वा राखै काख में, जी करे जिब तने के नाम सै वा किमे कोनी लगावै। वा तो न्यू ए सोची जा सै, जणे या काम करी जागी, उसने ढूंगा के लगाई राखै सै। आज बाजार में, आज खाण में, इतना ध्यान ना दिया कर, तेरे पे बणे ना उतना ही करया कर। समझू सूं। मैं तो न्यू हो जा ना, फिर मका एकली दुखी होगी, फिर सासू पे तो के काम करवावां, बूढ़ी होगी। इतनी बूढ़ी ना सै वा, जितनी सोच रखी है तने। अर चल ठीक सै, तेरे बाबू तै बात करूँ सूं मैं। काट दे। राम राम लाडो। राम राम। के हो गया? के हो था? तने बेरा ही सै। न्यू तो ठीक सै, सारा दिन लगाई राखै सै काम के, आठण का उसने बेरा ही कोनी। अर फेर वा छोटणी सै नै, उसने तो लगाई राखै सै काख में, अर अपणा ही नै राखै सै लात में। अर अपणा छोरी भोली सै, इसने थोड़ी घणी समझांदी रहा कर। वा सासू सै घणी छाकटी ल्याम तो, उस तै तो न्यू समझ ले, भगवान भी डरदा होगा। ले वा महारानी उरे बैठी है ठाट ते। और इसके हैं मजे तो। हाँ, मेरे हैं मजे तो, ये मजे तू भी लूट ले ना, तन्ने कुण नाटै है? एक दिन जाके देन फकटे में तने बेरा पाटै है। आई समझ में? कितनी मेहनत तै कमा के ल्याऊं हूँ। फिर मन्ने कद कही है मेहनत ना करता? थारा फिर भी वो गोस्टा मुँह रही जा है। के करूँ तो फिर और? मन्ने तो इस माँ की सोच आए जा है। क्यों, माँ का के हो रहा है? वो था के, ना होगा तो कर देगी। कौन कर देगी? वा शालू, कितने एक दिन ती समझाए जाओगी माँ उसने? एक बात बता, अपणा घर की बहू सै वा, और पड़ोसी आओगे समझाणिये, माँ ए समझाओगी। इब न्यू बता, बालक सै के वा, ब्याह दी थ्या दी, इस तै आगे के बड़ बधेंगे उसके? अरे मन्ने बेरा है बालक कोनी वा, फिर न्यू बता, भगवान ने उसका कम दिमाग दे दिया, तो इसका मतलब तो मजाक उड़ाओगे उसका? ले बोल, मजाक की कौन सी बात आ गई इसमें? और तन्ने न्यू लगे है मैं मजाक कर रही हूँ? इब न्यू बता, सारी उम्र माँ क्यूकर संभाले जाओगी इसने? खुद भी देखना चाहिए। मैं बताऊं, तैं तो स्याणी होगी, तैं भी समझा सके थोड़ा बहुत। मैं के समझाऊं, जब अगली समझे जब समझाऊं ना, उल्टी जिद्दी बांधे है कती। कोई आपकी बेइज्जती करा के कोई राजी ना हुंदा। जब उसमें बढ़िया दिमाग दे राख्या हुंदा ना भगवान ने, तो वा थारी ना सुणे और। पागल कोनी सी वा, सारी जाणे है अच्छी ढाला। इब तू जाकर न्यू कह दिए, फलाणे ते इतने रुपये देने हैं, जब न्यू कहेगी, इतने रुपये, इतने क्या में काम आवेंगे? और के कित्ते ल्याया तू? सौ सवाल करके खड़ी हो जाएगी। जब मोटा दिमाग हो ना, तो उसने के बेरा, नहाने का बेरा ना खाने का, सुथरी ढाल तो वा नहावे और सुथरा वा खावे। मोटा दिमाग सै जिदे थारी सुणे सै। हाँ, मोटा। और फिर माँ भी दुबात करे सै। क्यां की दुबात कर दी? तू तन्ने तो बाजार में घुमांदी हांडे। बाजार में क्यां का घुमा दी? 3 दिन हो लिए थे, मैंने कह दी ना, मेरा पेट दुखै है, पेट दुखै है, तू तो संभाले कोनी। ये माँ भी कोन लेके जाओ के? एक बात बता, बहू तो वा भी है इस घर की, न्यू सोचनी चाहिए माँ ने, उसने भी ले जांदी बाजार में, वा भी खुश हो जांदी। इब घर एकला था, अर घर ना वो तेरा भाई था, उन्हें ड्यूटी पे भी जाना था, रोटी पानी लत्ते चाल किमे भी समझा के। घर ने किते ना चोर बड़दे घर ने, थारा तो बस घर दिखे सै, डाके पड़े सै। ठीक सै, कोई बात ना, पर तू मुंह मत लिया करे, तू ले जाया करे। एक बाजार की बात अड़ा रखी है, कह रहा क्यूकर साल 6 महीना में गेल गई थी मैं तो, और वो भी पेट में दर्द उठ गया, अल्ट्रासाउंड कराना था, वो डॉक्टर भी कोन्या पाया फिर। मन्ने सारा बेरा, झूठ ना बोल। गए थे शॉपिंग करने, पेट का बहाना। अच्छा, पेट का बहाना। फिर एकली चप्पल कोन ल्याई मैं, उसकी भी ल्याई थी गेल्या। तू तै घणी इतनी चिंता ना करे, तू बराबर आली सै, ठीक सै, तै माँ कोनी उसकी। ठीक सै। तै तेरे काम तै काम राख्या कर। हाँ, माँ तो सूं ए कोन्या मैं उसकी, कोई बात कोन्या। खड़ी हो ले, चल। के करूँ इबे? अरे के करूँ के, नलके आ रे सै, पानी भर ले। के सारा दिन दिमाग मत खराब राख्या करो, एक बतेरी सै दिमाग खराब करण ने। तो ये पानी मैं भरूँ? मैं भरूंगी, तू क्यां ना भरेगा? ना, तैं तो उरे बैठ जा, कॉफी ला दूं बना के ने। तो खड़ी हो ले बे। इसे करम सै मेरे, अब तू कॉफी बनाओगा और जब मैं कॉफी पीऊंगी। करम तो तेरे बढ़िया सै, बढ़िया आदमी मिल रहे हैं तने। आगे के? आ गया। कई देर लगा दी रोटी खाने में, कई देर की बाट देखूं थी मैं तो। क्या हो गया? वो है के था, मैं न्यू कहूं थी। वा को ना, चाचा वाला छोरा, अक्षय, आपकी बहू ने लेकर शहर में चला गया। फिर? कल उनका सामान, वा आई थी ना, ट्रैक्टर ट्राली रै सामान गेरने, जब देखी मन्ने तो। मैं न्यू सोचूं थी, आप ही भी चालां तो। देखो, थारी है ना ब्याणी में तो ड्यूटी है, रोज आओ हो, जाओ हो, दुखी हो है। अर आजकल है ना, साधना का कोई भरोसा कोन्या। बाइक पे तो तम जाओ हो, यो ट्रक भिड़ा ज्या सै, 1 मिनट लागे इनकी, अर आदमी का मती राह खुल जा है। देख, मैं तो न्यू चाहती ना, अक तेरा किमे हो जा, तो मैं न्यू सोच रही थी, आपां उड़े रह जावां, रोटी टुक्का बना दिया करूंगी, लत्ते गाबे धो दिया करूंगी, और जब तुम ड्यूटी पर चले जाओगे, बाजार बुजूर में हांड आऊंगी मैं। आड़े पड़ी रह तू। क्यां तै पड़ी रहूं आड़े मैं? उड़े मन्ने सेधै ही खामखा। सेधे ना मैं के गाल दूं हूँ? गाल बत्ते भी भूंडा काम सै तेरा। हद होगी माणस। बैठण दे थोड़ी बार तू। तू मन्ने न्यू बता दे, तेरा कोई चक्कर चाक्कर तो नहीं चालै है बाहर? चक्कर का बेरा लग गया तन्ने? और जब्बे तो तू मन्ने ना ले जाणा चाहंदा। माए! माँ क्या करेगी? हट। माथा खराब मैं न्यू कहूँ, सीधा मत बोलिया कर मन्ने तू। तेरा इसे मारूंगा। मैं डांगर हूँ हटने। छीक लिया तेरे तो मैं। मैं तो छीक लिया तू। नू ना माँ ना जखाई जाएगी, नू ना सबके ही नाक कर रखे। ना तो मैं तेरी माँ ने जकांदी और ना जकांदी मैं तन्ने। असली बात तो या है, बटोड़े के जामड़े ये करेंगे आगे। सब बोलन की लागत तन्ने। के है रे? के है? मुँह आई बोला है। मुँह आई बोला, खड़े हो लेता है। मुँह आई मैं ना बोल रही, थक रहा हो मेरे ते, ठीक है, किसी और ने लेके भाजेगा ही भी हो। तेरा कान रुक रही है, नहीं दबा दूं इसने कदे की मैं। तू दबा के देख मैं। मैं समझ गया, जात पाछे बहू बात ठाया है, मैं तेरी यह देखण लाग रही थी। माँ तन्ने कोन बेरा, तंग हो लिया इस समय। क्या तो पा रहा तू तंग, हैं? बड़ी भोली है जात है। हाँ, पसंद कोना इसका मैं। छोरा, मेरी बात सुन, इसकी रुसकी या है, आज पाछा हाथ ना ठा दिए। अरे लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, ये संस्कार दे रखे हैं के तेरे तई? रहण दे माँ, तेरे सिर पे चढ़ा उड़ायो जो मेरे मारण भी लग गया। भोली हूँ, पागल ना हूँ, भोली कोना मैं, सब दिखा मेरे, मेरे आँखां का क्या हो रहा है? कोई बात ना, मैं समझा दूंगी, मैं कुछ ना कहती। चल, चलता उठे। गुरे के काढे, तू भी मार ले मेरा, आजा। अड्डे माँ बेटा गुरे करवाऊंगी इनका तो हिसाब किताब। कड़ा मेरा फोन, मैं मरवाऊंगी थप्पड़। कते सुननी लाग गया, जो तारे जोड़ में ना बढ़ रहे। हेलो। हेलो। माँ। क्या हो गया बेटी? माँ, उरे मन्ने कुट्टे हैं ये। कुट्टे से? हाँ। 14 की साल से तन्ने कुट्टे से? माँ, सच्चे झूठ ना बोलती, छोटी बात पे मेरा रैपटा मारा। सब किमे छोड़ के अपना घर ना आ जा, पिटण खातर ना भेज रखी। नू ना भेजे माँ, बाबू ने भेज दे तावली, ना मार देंगे मन्ने। बाबू ने नहीं, तेरे भाई ने भेजूं सूं। ठीक सै। किसका मारी, किसका फोन है, के बात होगी? बात सुन दे स्याणा, छोरी का मारी सै। हैं? ऐ कोनी, हाँ, उस बटेऊ ने। क्यों मारी छोरी का है? देख ले तो क्यां तै मारी। और रोवै थी जमा भुंडी ढाल, मेरा तो जी घबरा रहा जिंदगी का। के सुन्नी सै के छोरी, के बाहर पड़ी हमारी? तो न्यू कर, मन्ने तो कही थी सोमबीर की, सोमबीर ने तो छोड़, तै चल्या जा और उस रांड ने आडे हाथी ले ले। सोमबीर तो घर घर लेके मैं जाऊंगा। बता, छोरी का मारी सै कोई। तो न्यू कर, चल्या जा फिर। अब कुर्ता तो बदल ल्यूं। के कुर्ता बदलना, तेरी देख होगी ओड़ै। छोरी का जा सकै कोई, छोरे का सासरे कोन जांदा। मैं तो अच्छी अच्छी सुना के आऊंगा। बेशक किमे सुनाए ये। ठीक है। देख लिए फिर। छोरी ले आऊंगा, उनका दाम हो जाएंगी। लेके आनी सै। ठीक। चल्या जा। जा सूं। ओहो, गया तो सै। छोरी तो कसूती ढाल रोण लाग रही थी जमा। क्या हो गया माँ? ए, के हो था? बटेऊ ने मारी छोरी के। बताइयो कोई मतलब सै? काम करणा नाट दियो, कहणा ना नाट दियो, उल्टी सोल्टी बोल दियो, तो बोल्या करे, बड़ दे मारी, बता के मतलब होया बेबे? तो माँ एक बार बाबू तै कह दे, बात कर लेगा। बात क्या तो कर लेगा, खंदा दिया मन्ने तो, ओड़े होंगी बात इब तो जाके ने। सही तो सै। माँ, घर खराब हो जाएगा, क्यां की खामखा लड़ाई बढ़ाओ। ए, फालतू ना बोल, तन्ने के बेरा? न्यू कोनी, पेट में तो डला कोन जाम काढ रख्या, बेटी जाम रखी है। Our new कहा करे, डला लिकड़ जाए ना, उसकी मेर होया करे। अर मैं तो 9 महीने पेट में राखे, बोझ मरी थी, बेरा कोनी। देख ले माँ, मैं छोरी ठीक ठाक, जाके काम कर ले। तू ठीक ना अर गलत ना रहण दे, तू मन्ने ज्ञान देगी अर जिद मैं ज्ञान सीखूंगी। काल की मुष्टी आयोड़ी, या मन्ने पट्टी पढ़ाओगी, सिर पर धोले न्यू आ गई मेरा। चल्या तो गया दिखा। उफ। ए राम राम शांति। ए भाई से कीर्तन मत है। मन तो कई आण होगी बेबे। ठीक सै। चौधरी, राम राम चौधरी साहब। क्या की राम राम है, शर्म आओ थोड़ी घणी। के बात होगी? हैं? अरे तेरे बेटी को तो नू थोड़ी, मेरी बेटी छेत बगाओगी। किसने छेद दी? के बात, किसने करया फोन? देख के सूधी बणै सै। हैं? आप भीतर आ जाओ। के मैं भीतर जाके? बैठ तो जाओ। छोरी नै आड़ै बुला दे, मैं छोरी ले जाऊंगा, ठीक सै? हाँ, ले जाइए, बैठ तो जाओ। हाँ, बैठ सूं, मैं तो घणा बैठा दिया। शर्म नहीं आंदी? क्या कर मारे, नू बता दे नै बटेऊ नै। ओहो चौधरी साहब, बालक थे, आपस में कहा सुनी होगी। इब आप न्यू बताओ, मैं बालकां के बीच में कमरे में जांती अच्छी लागू हूँ? बाकी मन्नै छोरा धमका दिया था कि मैं ना कहवै आज पाछै, कहवै तो मेरा कान पकड़ लियो। सफाई ना दे बड़ी बात की, 6 महीने का बालक कोनी बटेऊ, रुक्का मैं मारूं, तू मारेगी। शालू ए, तब भीतर तै। मैं कोन जाऊं भीतर, कह दी रे। चौधरी साहब, मेरी बात सुनो, सीळा करके। बाबू। हाँ बेटी, नू कर, बाग में घाल ले अपने कपड़े, चल। न्यू क्या कपड़े तो घाल रखे। ठा ले बेटी, बस ठा ले। हाँ। चौधरी साहब, न्यू नादानपणा नहीं करया करते, या तो बालक सै, चलो, आप तो सुलझे हो, आप तो समझदार हो। अरे छोटी मोटी बात हो जाया करे घर में, मैं संभाल लूंगी, समझा दूंगी। आप न्यू किस तरह ले जा सको हो? म्हारा जी कोन लाग्गै आड़ै। घणी सौदा ना बणै, घणा प्यार ना दिखावै, के मनाई तारा बातां की। छोरी बहुत मुर्गी बना दी मार मार के नै, के फंड सही हो? जो कह तो दी चौधरी साहब, और के पां पकड़ूं थारे। अर ल्या, बात मेरे बालकां की है, मैं तो भाई पां पकड़ लूंगी। पां? बेटी, मैं तन्नै किमे कहूँ हूँ। चल बाबू अपने घर। चल बेटी। बात सुन शालू। टिड्डे बरगी आंख लिकड़ आऊंगी, कदे स्याणी बणदी हो। म्हारी तो ले। ठीक है। जी। हाँ। मैं तो सोचा जाण दे रे, कोई ना जाण दे रे, नाकां में लठ दे रे घर म्हारे। शालू, सोच समझ के जाइए बेटी। देखे। क्यों, थमने सोच समझ के कुटी थी मैं? तू इसी बात क्यों करे है? गोडिया तेरा देख ले कौन सा था, बस मैं देख लियो कौन। ये बड़ा सुन, चल बेटी, लगा दिया ढूंढ में। देख कितनी कह गया, बालकां की तरियां तो राखी, इसनै नू ना दिखती अक तेरी छोरी में भी खोट हो सके है। अरे तू बढ़िया तरियां शिक्षा दे है तेरी छोरी नै, तमनै समझाण की जरूरत ना पड़े। नादान सांग कह्या करे ना, नादान की यारी न्यू दुखी करया करे। इब मैं सारी जिंदगी समझाई जांगी, बात तो वा इसी इसी करे। बात तो चौधरी वा पिटण की ए करे है, पर फिर भी मेरे छोरे नै मारे हैं, गलत सै। अर इस बात की मैं माफी मांगण लाग रही। अरे रांड लुगाई हूँ, जा तक के वो कोई हो कि मैं हो कह जाएगा मन्नै। आज मेरे भी सिर का बण्या रहा है तो सारी बात अपने आप सुलझ ले। के बात बेटी, नू बता दे एक बार, किस बात को पर होई सै अर किस तरह मारी सै उसने? मैं कोनी माँ, मैंने तो बस इतनी कही थी, मैं खा पी शहर में रह लांगे, तू दुखी हो आण जाण में, इस बात पे कुटण लाग गया मन्नै। ईंट मारा ठा के नै, कटल बीमारी है कोड तो तन्नै के करके आया, तै गया था ना? अच्छा जी, सुणा के आया सूं। मैं घालूं ही कोनी मेरी छोरी नै। तै ना सुणा के आया, मेरे सासू सासू तै सुणा के आया है। उसनै लेबर बिटोड़न आगे धर के नै। वो था तो कोनी घर नै, पूछी थी, नु साए कोनी आड़े वो। बात नू सुण ले भाई, तू सोमबीर एक फोन करके उस बटेऊ नै बुला उरे, उरे करांगे उसका हिसाब किताब। माँ, लड़ाई में किमे ना धरया। चुप हो जा। फालतू ना बोल, तेरे ती जितना कहा ना इतना ही बोल्या करे। माँ, चुप हो जा तू जमा। कह दी तै ना घसड़ दे ने, बेबे का घर खराब हो जाएगा। चुप हो जा भाभी, माँ तो जमा ठीक है। उनने भी तो अपने घरां आके कुटी उसने। हाँ। अपने घरां ल्याके कुटो उसने। बाबू, उसने भी उरे ल्याके कुटांगे, उन्हें बेरा पाटेगा। और सालन दोनों बाप बेटा कुटांगे। मीठा बोलिए फोन पे, कदी काम से एक बात, की बात कोन्या, लड़ाई लुड़ाई तो नहीं हो जाया करे। बाबू, आप तो समझदार हो, आप भी इसी बात करो। ए, तू चुप हो जा, अभी मैं नहीं। ए, तीसरी गोर ना काढ, सारी उम्र हो गया हमने, के बेरा के करना, के नहीं। वो बटेऊ कुटां, उससे पहले इसने कूट लिया। ठीक है। छोड़ ने, गू में डली मारी छिट्टा भरी, रिश्तेदारी खराब हो जाएगी, ना हो जाएगी। देखिए, छोरी का क्या हाल कर दिया, बता। राम राम जी। हाँ, वो तो लिया है, मेरे बाबू लिया आया था न्यू भूल में, our new सै ले जियो तामी, घर ना आ जाओ। हाँ, हाँ, कोई ना, हो जाया कर बात, आ जाओ तामी। ठीक है। बाबू, वो डंडे का तेल लगा ले। ए, डोगा है तेरा। बेटी, गोला लाठी लगा के ना। ठीक है, बिंडे कई धरे सै। तेल लगाण की जरूरत कोनी, चिकने चिकने। और आ तो जाण दे। टकणिया तो लगांगे, चोटी ते ही जावांगे। इसकी तो नादान बुद्धि है, तुम कति बावले होगे। बेबे, उस तो पहले या प्रसाद लेवेगी, लग गया मन्ने तो विचार। माँ, तम सारे मेरा साथ दो, बस भाभी भाभी ने छोड़ के, या उनकी मेर भरी जाए। भाई, पहले तो इसका सूड़ बांध दे तू। हे भगवान, कित पागलां में फंस गई मैं भी। बाबू, देख पागल कहवै है, हम पागल हां के? एक तो मैं मार खा के आई हूँ, इसका मार भाई दो चार जब बेरा पाटा। भाई ठोक दे, न्यू ना मानै या। मैं न्यू सोचूं था, न्यू मान जा रही है। सोचा विचारी के होती, सिर में मार सीधी, खुल जा सिर के दो हो जा भंभरे। अब तम तीन बार पिटे सै, फिर भी कोन मानै। बेरा कोन्या उनका अनाज खा सै, म्हारा अनाज खा सै, कम तै कम म्हारा रै सार की तो मेरे ले ले। ना, ना, इसने न्यू कोन दिखती अक अपनी नणद इतनी दुखी सै ना, वो तो बेरा ना के समझ रखे हैं इसने। हाँ ता, बेटी रो ना, तू चिंता ना कर, सारा समाधान घाल देंगे। आ जा, उरे आ जा, बस। हाँ। बस, बाबू, आउण दे एक बार। आण दे कोनी, वो कितनी देर में आवे, न्यू तो पूछ। अरे मिस्त्री, यो हो जाएगा ना ठीक? यो तो ठीक होया है सै काकी। फिर एक बात बता मन्नै तू, गाम में लुगाई पताई में जड़ के लिकड़ी ना, जिद वो जिकर चाल रहा था, बोले हेमलता का बहुआं ने पीटे रोज की, वा बहू पीट दी आच्छी रे, वो उनका बाप ले गया। अरे भाई, हैं? के बताऊं, पिट्टी पैटी तो के थी भाई, बोलण तै तो डटै कोन्या। अच्छा। और फिर वा बात सै, ज्ञान कोन्या क्यां का, ज्ञान का तोड़ा हो रहा है। समझावां तो समझणा कोनी चाहती। ओ उल्टी सीधी गाल गुल बक दी होगी मेरे बाबत। वो छोरे ने किते थप्पड़ मारया। ये माँ बाबत कुण सुणै है बालक भाई? हैं, अले वो आए कहानी होगी। ठा कर अपणा घरां फोन कर दिया। इब उसका बाबू उछल उछल के पड़ा था। भाई, मन्नै तो हाथ पां भी घणे जोड़े। इब नू ले जागा तो देख ले के जागा। सतीश, मैं के हाथ अड़ाऊंगी? फोन ने तो उजाड़े हैं, हैं? उसकी माँ का फोन होगा। हाँ, उसकी माँ धोरै कर दिया ना। अर उसका बाबू लेण आ गया। अर ना तो भाई, एक बात बता तू, तमने देखते कितने दिन हो गए रे? मैं सतीश कदे किसे गेल्या ऊं कोनी लड़ूं, मारण की तो बात ए छोड़ दे। ना भाई, कोन सुणी है कड़े भी। फेर, अरे मन्नै तो जी तै प्यारी लागे, मेरे घर में सैं कै जणे। ओ, ये दो बालक और ये दो बहू, और जै इन्हां गेल्या मैं जूत बजाऊंगी, तो भाई मैं कित रहूंगी, हैं? बुढ़ापा तो मन्नै भी काटणा है, सेवा पाणी तो मन्नै भी करवाणी होगी। इब तू न्यू बता दे, धणी बीरां की लड़ाई, और वा लड़ाई भी किमे ना पावे, या इज्जत बांध रही होगी। लड़ाई कोनी, वा माँ की उल्टी शिक्षा हो ना बेटी, वा घर उजाड़ दिया करे। सतीश, हट करके बैठ जा है, मन मन इसके सहारे लाग कर पसर जा। चलो, न्यू कहेगी, या चीज चाहिए तो इब चाहिए, ना तो फिर तो मैं ल्यूं कोन्या। ये बहुआं की बात नहीं। अनाड़ीपणो कोन चाले। हाँ, फिर इब तू बता, तू फिर भी बड्डा स्याणा है भाई, मेरे तो सारे वाए बात सै, देवरां में तू सै। न्यू बता, इब उसके घरां जाऊं कि ना जाऊं, के करूं? ना, जाणा तो पड़ेगा, रिश्तेदारी सै, न्यू कोनी तोड़ के बगाया करें। हाँ, इब उसका बाबू जिस हिसाब तै बात करके गया ना, मन्नै तो डर लग गया फिर, कदे वो किमे तलाक पलाक ना करवा दे। ना, तलाक तो के करवावेंगे फिर, बाकी माँ सै भाई, माँ जैसे संस्कार देगी बेटी ने तो उजाड़ देगी। और सतीश, म्हारे तो बेटा बेट्यां में बड्डा तू ए सै, तेरे आगे कह सकूं मैं, और किसे के आगे तो कह भी ना सकूं। आई माँ, फोन कर लेती फिर, समझ जाएगी वा तेरे कहे तै। मेरे कहे तै डटी ए कोन्या, समझा कड़ै थी। जो उसकै थोड़ी भी मेर ममता होंती और उसने न्यू लागता अक माँ मन्नै कुछ ना कहती, तो वा डटे ना जानती। माँ, घरां जाके के बेरा बुद्धि पलट गई उसकी, तो बात करके देख ले एक बार। बेबे, ना मैं फिर के बात कर ल्यूं, मेरे तो कुछ समझ में ना आती। हाँ। बुलाओ थोड़े वे। बुलाओ है, बरात ने बुलाओ है। ना, मन्ने वो कहा, माँ पे गलती हो गई थी, गेर के लिया, आ जाओ, तुम ले जाओ। छोटे मोटे बात तो सब मैं हूँ। फिर लिया जा, आगे तो ही फोन आया था, क्यों बेबे? और बढ़िया बात सै या तै। जो उन्ने खुद फोन करया है ना, तो बेटा कुछ ना धरे इन बातां में, अपना ढूंढ बसा ले, और ये अपने हाथां ने काबू में रख लिया कर, ठीक है ना? जिस दिन मैं कुटण लागी ना, उस दिन न्यू नहीं बेरा तेरा कितने को मार दूंगी। और 2 मिनट का छो नाश करवा दिया करे खामखा। ये खामखा देख, उनका ऐसा है तो सांग है, उनका बाबू इसी ऊंची ऊंची बोल के ना इज्जत सी तार गया। वो तो शुक्र है उस टाइम पर गाल में ना था कोई, हैं? ना तो म्हारी के यार, ऊं भी भतेरी बदनामी हो रही है, सारा गाम ने बेरा है। के हो गया म्हारे मुंह पर ना कहते ते? मुंह पर कहंदे क्यों ना माँ, कूलर से मारना है, मेरा काका कोई नहीं था। बेबे, काका को जेठ लाग गए। हाँ, किस किस का मुंह पकड़ांगी फिर? या बात समझाऊं हूँ मैं, किसे ने बेरा सै अर किसे ने ना बेरा बेटा, ये बात ने घरां घाल दे। और बुलावा है ना, तो जाए बेटा राजी राजी। ठीक सै। और बेटा, जो ऊंचा ऊंचा बोले ना, तो थोड़ा हाली में खींच लिए। चुप रहने वाला किते नहीं छोटे बाप का होता। वो जिसे हैं उनका आगा होगी, हम जिसे हमारा आगा होगी। अपना चुप चपाला होके और अपना लिया, पाछे समझा लेंगे उसने, समझानी तो वा पड़ेगी। ठीक सै तो मैं जाऊँ फिर, मैं ले बेबे, दो रोटी घाल दे, खा जाएगा। नहा लो आप, ना मैं खाना खा दूँ। नहा के और खा ले दो रोटी और लिया आज उसने। ठीक है। ओकरा घर बस जाओ, बहुत भुंडी बदनामी हो है। ठीक कहा करै कोई बड्डा स्याणा, अक लुगाई ए घर नै बणा दे, लुगाई ए बिगाड़ दे। जब भी सुधर जाएगी, जब भी किमे ना बिगड़्या है। देख रहा है, ले चाट मुंह ना दी, कुटूंगी, देख ले चाट मुंह दिया तो। बैठ जा बेटा, इन्ने बैठ जा। भाभी, क्यों न्यू आया सै इस टाइम? इब यो घेर में आ गया, सारा रेत का भरेगा। के करूँ फिर इब, गर्मी भी तो कितनी हो रही थी। फिर उड़ै घरां जावां जब नुहा द्यां, तन्ने भी आड़े की आड़े कसादी जावे है तू काम ने। हाय शालू। हाँ। मैं तेरे ते एक बात कहूँ थी। हाँ, बोलो। मैं कहूँ थी, आज वो आवे है बटेऊ। बेरा मन्ने आवे है। आवे के, बुलाया है। तो इसा काम ना करया करे, भी मान जा। अच्छा भाभी, उसने मैं सुन्नी लगा ली थी, उसने ही बेरा पाटेगा अक मेरे भी माती हैं, और उन्हें बेरा पाटेगा मार के चीज और दर्द के चीज हो है। किसकै लड़ाई ना होती? फिर मारे कोई ना करे उसकी ढाल। धणी बीरां की लड़ाई थी, होगी आपस में। भाभी, रहने दे बस, के धणी बीर होए वे? धणी बीर तो न्यू कहा करें, दुख सुख के साथी होया करें। वो हरामखोर मेरे मारे है। तेरा भाई ना आ जा, आ जा। मैं तो ना घर न जाती, मन्ने आज ते मेरी माँ का जिकरा भी ना चली जा, तेरे भाई तन्ने बुलाते कोनी होंगे। मेरे माँ बाप तो मेरा साथ देवे, मेरा भाई साथ देवे। लाडली हूँ मैं अगले की। मैं भी लाडली हूँ और बुलाऊं भी है, सारे काम करे हैं। जब मारण पे ना लेणा ते तो के लाडली है तू? अगले ने तो मैं साची बात बताऊँ, धक्के दे रखे तेरे ते ही। मन्ने तो अपना घर उजाड़न ते डर लागे है, ना तड़कै पां ठा के चली जा मैं। कौन सा घर, किस घर की बात कर? मेरे आण ते किसी का घर ना उजड़े, वे आज भी उड़े रोटी खाएंगे, वे उड़े रहेंगे। तू बावली है, तेरे में है नादान बुद्धि बे। बावले नहीं बनांदे मन्ने, ठीक सै, सही है। मैं तो न्यू चाहूँ तावला आवे, पहली बस्ता आवे, उसने बताऊंगी मैं हरामखोर ने। डंडे धरवा रखे मन्ने तो आज। मान जा बेबे, भी सही कहूँ मैं तन्ने। ए भाभी, ए, मेरे गेले ना बकवास नहीं करेगी, टाल इस दाखले नै आड़े ते। चली जा, जब देखो सर के दर्द की बात करेगी। या जिद ना अच्छी कोना तेरी। जी तो ऐसा करे है, ई का सूट बंधवा दूं पहले। बेशरम, बेकार सी। सौरा की मेर लेवेगी और अच्छे लागो इसने। जला है मेरे पे। जब्बे तो या न्यू सोचे मैं आड़े रहूंगी तो इसकी जगह ना रहे। माँ मन्ने लाड प्यार करेगी, मेरे सूट सिमाओगी। ज्यादा तो जला है या। और कोई ना, उसने कुटता देख के आज इसकै भी अक्कल लाग जाएगी। अक इस घर में जो मेरी जगह है ना, वह किस्से की भी ना हो सकती। अर घाल ले अपना इसने, भतेरा घाल दिया, दो ताले भर दिए। घाल लूँ मैं तो। सोमबीर। हाँ जी, राम राम। राम राम। आ गए? आ गया। कित सै सालू? सूरज सै, भीतर सै। सालू बता दो इसने तो पहले, कित सै। करवा दो तैयारी फिर। चलो, करवाओ तैयारी। बैठना कोनी? बैठो तो के। चाह चू तो पियो, चूरमा चारमा बनावांगे, सुसराड़ में आए सो, खा के जाइयो। हैं? चलो, चाय पी लेंगे फिर इसमें। काजू बादाम की हलवा बना दे, बड़ा ताता ताता जीभ सिक जाएगी। भीतर ने ले चल बेटा। चलो, भीतर ने तो बैठो। क्या आड़े नू तो तैयारी भी करवा दो ना गेल गेल। तैयारी हो जाएगी जी, चलो छोरी भीतर ने एक बार। नू के कर रहा है? नू पागल है के? जाग जा। तेरा दिमाग खराब है। ना दे, मेरे माँ सही कही, मेरे माँ सही कही। मेरे छाती में लगी। फिर मारो, फिर मारो। मार इसको, मार, मार, मार। जा, यो भी आ जाता ही फिर। अरे मुंह करके भी नाश हुआ है। छोरा, तेरे को वो बटेऊ भी कोनी पकड़या गया? मैं को दाब नहीं कूद नहीं देई। थोड़ी कूणी मारी सै उसकै। है कि मैं ना लागी उसका, और मारनी थी। इसमें भी सबर कोनी। वो ना बुढ़ापा तक याद रखा और मारा तो लील पड़ा उसका। अरे मैं पहले कहूँ था, जे ओड़ा धर ले गोला का लाठी लगा के नाड़ घड़ दे लाठी। रहन दे बाबू, तू बात बात घड़ी जा है। हाँ, किसी बात करस तू? ये डोग्या की कसूती छाती में ठोक बैठाई सै, कई दिन तक पूड़े बांधा घर ना जाके ना। रहन दे बाबू, वो तो रोया भी कोनी, मैं तो रोई थी जब मेरे मारी थी। हाँ बेटी, अर के करया तन्ने? मेरी तो बेटी रो के आई थी, अर वो भी नहीं रो के गया, तो उसकी मारण रै के बेरा पाटेगा। माँ, मारे तो बहुत थे, थोड़ी कसर रहगी। न्यू काम करूँ माँ, साला ने एक बार फेर बुला लियो। इब आओगा वो, इब ना आवे, चाहे उसने पैसे दे के बुला ले तो भी ना आवे, टेक के भीतर ना हो लिया। तै के ऊपर नीचे उठान करा सही बे। खोद बिठाई सै, खोद बिठा और तो बात की कौन जाए वो। भाई, न्यू कोन्या बात बणै, ज्यूकर तू बणा रह्या है। ना तो तू बात बता रह्या। उस दिन लेण गया था, के बात होई, ना तन्नै वा बात बताई। लोग मारण लागे ताने कस कस कै नै, अर मेरे पै उठती कोन्या भाई। इब न्यू बता दे, के करेगा? बहू भी ना सार ले, मैं कोन जाऊँ उड़ै दोबारा। किमे बात भी होई होगी, किमे बात होई तो वा बता दे। के बात कहण लाग रहे हो? कह दी ना तामी नै मैं तो। मेरी बात सुण फेर भाई, जब उननै फोन करके क्यों बुलाया, जब ना भेजणी थी तै? कुछ तो बात कही होगी उननै, किमे तो राह घाट घाल्या होगा। इसी तो बात नहीं हो सकती कि बाप बुला लिए अर फेर भी खाली आई। शालू क्यों ना आई अब गेल्या? बात बूत तो किमे कोनी हुई माँ, भीतर ले जाके मुझे चाह पी ले, प्या दी चाह फिर। तो बेटा और भी किमे बताई होगी, अक किमे भी ना बताई? ना माँ, बस उड़ै भीतर बात हो आई थी, लेकिन मैं कोन जाऊँ वहाँ बुलाने, तू जा आइए, तेरा जी करत हो। या के मतलब होया? बोले तू जा आइए, तेरा जी करत है, न्यू थोड़ी ना होया करै बाण, हैं? माँ, बात तो किमे न किमे होई सै, अर यो तेरा खोए पै तै हाथ हटाया है ना, इसकै चोट फेट भी लाग रही सै। जिदन का उड़ै तै आया है ना, मुँह उतरे उतरे हांडै है इसका। कुछ तो बात होई सै। बेबे, बात का तो मन्नै भी ना बेरा, पर छोरे का मुँह देख कर नै लागै है इसा अक यो किमे न किमे छुपावै है, पूरी बात बता नहीं रह्या। माँ। ये पूरी बात का भेद कित लागेगा, न्यू बता। कही थी मन्नै तेरे बेटे तै या बात, तेरे कहण तै पहले, उसतै भी कोन्या बताई किमे भी। अर माँ, तू ए कर लेंदी शालू धोरै फोन, कम तै कम बात का तो बेरा पटै। कै दिन ती पूरे पटेंगे उड़ै बैठे बैठे? कै दिन पीहर में बेटी की बाज्या करै के, उसके माँ बाबू तो बावले हो रहे हैं, हैं? बेटी ब्याह दी, थ्या दी, अपणा घर परिवार की होगी। अर माँ, वो खामखा घेर रहे हैं उसनै। लड़ाई झगड़े किसके घर में ना होंदे? दो बासण होंगे तो खुड़कैं भी गे। इसका मतलब न्यू थोड़ी ना है। माँ, तू सोच मत ना करै। चल ठीक सै, करूँगी बेबे किमे, मन्नै करणा पड़ेगा, और के करूँ? माँ की आड़ै मर आवै है। तू जा आ माँ, तू कर ले बात जाकै नै एक बार। 20 बर कह ली, छोटे छोटे पेड़ां कै ना निरे अनार लागैं सैं, अर इसकै फूल आवैं सैं अर झड़ ज्यां सैं। बेरा ना के जला जुला हो रह्या सै। हटवाणा पड़ेगा, दिखै सै। किमे कोनी हो रह्या। आगे के? आगे के? इस पेड़ तले जाला हो रह्या सै, अर थोड़े थोड़े उन्होंने खोरे फोड़ दे। हाँ, ये नू मारै सै ना, ये तो सिद्ध सै। क्यों, के हो गया? हैं? तू तो घर ना रह सै, गली में लिकड़ै जी पर्दा कर ले सै। मन्नै 70 सुणनी पड़ै, गाल में लिकड़ूं जिब। हैं? हैं? बेरा के के कहैं लोग? बोला, छोरी घर नै बैठा ली। अरे बटेऊ के मारे, थमनै शर्म कोनी आई के? और मैं तन्नै जिब बरजूं था, इस ढाल का काम ना करै, हो ज्या करै कही सुणी। मेरे भी अपनी सी पट्टी बांध दिया खा के, वो करके फोन बटेऊ बुला लिया और उसकी देही तुड़वा दी खामखा। फिर ठीक तो हो गया, बढ़िया हो गया, गंडा हो गया। तीसरे दिन छोरी का मारया करता। क्या गंडा हो गया? घर में छोरी बैठ गई, गंडा सही है। फिर तेरी कौन सी बेइज्जती होगी? और कौन से दिन तेरे झंडे लहरावैं थे? रहण दे नै, भूंडा लुगाई बरगा मुंह आला। मेरी सासू की तो, हैं? तू, तेरा मुंह किसा सै? मैं तो जाम रे का घाट की, कौन सा दिख रहा तन्नै? जमा जाम रे तेरा झुंड, ठीक सै, तो सब पंचायत में बोलण जोगा। तेरा घेटी में डोका काट दूंगा, घणी बोल रही तो। हाथ नू ना करै, बढ़िया रहेगी। फालतू बोलण की कोई जरूरत कोनी। फालतू बोलण की जरूरत ना सै। हाँ। इसा काम करवा, किसे का ना होंदा हो। छोरियां घर बसाया करै, उजाड़्या करै? क्यों, कौन सा गलत करया है? ठीक है तो तो करया। सही भी करया तन्नै। बस ठीक सै। मारे क्या था बाबू? देख ले। इसे ना खोद दूंगा जी, इसा करा जी का। मैं घुसूं। दुर्बल हो रहा सै मन्नै गली में लिकड़ना। मैं तो क्यों लिकड़ां गली में? मेरी सासू की काम कोनी किमे। घर में बैठ जा। तन्नै क्या मारी कोन थी? तन्नै भी तो मारी थी। तन्नै पट्टी बांध दिया खा के, चली जा, मर जा पर नै, बढ़िया रहेगी। इसी रांड किसे का ना हो तो ठीक सै। ए, मैं चूड़ी फोड़ दूंगी तेरी। फोड़ दे चूड़ी, चूड़ी फोड़ दूंगी। अच्छा, तन्नै कौन लिया था हाथ भर रखे मेरा नाम के? माँ, घणा जोर का मारे लागे, घणा दर्द हो है। हाँ बेटा। बाबू का क्या कर दिया हूँ? गलत करा, नू नहीं मारना चाहिए था बाबू नै। क्या हो गया बेबे? माँ का सुड़सा बांध दिया बाबू नै। मारे मट्टा मट, मट्टा मट। वो तो मैं सुड़सा बांध दिया? हाँ, तो और मारता। देख, माँ। ईब होगी भतेरी। और मेरी बात सुन ले तू। देख, जिस तरह मेरे मारे थे भाई और नै, तारा था नू का सुड़सा, फिर तू क्यां तै डर रही है? तू क्यों मार खाण लाग रही है? मेरा तो एक भाई था, तेरे तो दो दो भाई है माँ। भाई, कर माम्या तेरा फोन, नू कह मिनट में गाड़ी लेकर पहुंच जाओ, और देख लिए माँ। और उस कन इसे आंगन में सुड़सा बंधवावांगे बाबू का। और जवानी। सुन माँ। तो कह दे तो मेरा फोन आ डट जाने। और माँ, एक और बात है, मेरी सुन ले तू। वो तो पिटा था आपका की सासरे, और यो पिटेगा अपने घर में। क्यों पिटेगा? क्या खातर है? क्या खातर के तेरे मारे सैं इसने? और के? मारेगा, ब्याही आ री सूं, सात फेरे ले रखे सैं। फिर सात फेरे ले रखे, मारण में थोड़ी सै। खबरदार सै, ठीक सै, किसे बिगान्ने नै कोनी मारी। अरे या उसकी गलती कोनी थी, गलती मेरी थी। मैं स्यामी बोली थी। बेइज्जती उसकी के, बेइज्जती गेल मेरी भी तो थी। अक बटेऊ बुला के उरै पिट्या। सुणनी तो उसने पड़ रही है। बात करै माँ तू, मैंने बुला ना के? क्या खातर के हवे? अर मेरे घर में वो चौधरी है, धणी बीरां की सौ बर होवेगी। तेरा भाई तो सै फिर वह। ना। अरे वो मेरा मामा जो कुश्ती करया करे ना, उस कन कर फोन। जी मैंने न्यू कह दी ना, एक लफ्ज भी आगे नहीं, उरे चुप हो जिए। आए माँ। हाँ। एक बात कहूँ? एक क्यों, दो कह बेटी। जब बाबू ने तेरे मारी, तू कुटी, तो बोले माँ, भाई कुण होगे, भाइयां ने मैं क्यों बुलाऊं? तन्ने मेरा आदमी बुला के क्यूकर कुटवा दिया धड़ाधड़? तो धणी बीर की बात थी, तेरे बाबू की गलती बताऊं सूं मैं। मेरा क्यों दिया? मैं स्यामी बोली, जिद के नाम से उसने मेरे मारी। स्यामी बोली थी, और तू ही तो कहा करती, अक बेटा खुल के स्यामी बोल्या कर, जब काबू में आवेंगे ये। मन्ने ना बेरा था अक लुगाई। समझाई थी ना मैंने, पर मेरी मानी कोनी। बता, तन्ने मेरा आदमी तो 1 मिनट में छुटवा दिया। रोज मेरे खातर खाण ने चीज भी लाया करता, कदे कदे छो करया करता। जब तो बोली तेरा भाई है, तेरा बाबू है बेटा भला। मन्ने ना बेरा था बेटी, मेरे ऊपर बात आओगी जिद। तू छोड़। स्याणी ना बणे, बोले मत ना मेरे ते, ठीक सै। आज बेरा पाट ग्या तने? तने मेरा तो घर उजड़वा दिया, आपका टाइम सात फेरे याद आ गए तने। इब या मांग की बात, सेफ्टी राखै सै। तने तो जाणा कोनी बेबे, कद मन्ने रोज जाणा सै। मेरे ते फिर खुद न्यू कहा करती भाई फोन कर करके। मैं न्यू कहती ना, माँ कोई बात नहीं, मेरी सासू ने मैं समझा दी और हो गया ठीक। जब मैं न्यू कहती, ना ना, सासू तो तेरी है ना, तने दबाना चाहवे है, काबू में करना चाहवे है, मार। ना बेटे, सासू एक मौका चाहे लड़ाई कर लो, आदमी के सेती बना के रखना चाहिए। और कोई जरूरत नहीं मेरे ते बोलण की, और ये बेटी बाटी, मेरा तो घर उजड़वा दिया, मैं जाऊंगी। चलो, तू मिला मामा कन फोन, तू मिला। मैं जिन्नू कह दी ना कि मैं कोनी मिलाना, ओ ले जानी बात है। भाई। हम तो मिनट में एक के एक, उनने क्यों बुरे करूं बीच में? फिर मन्ने क्यों करया बुरा? भाई, ओ मेरी सुन ले। हाँ। मैं तो जाऊं अपने घरां, और मैं नहीं आंदी लुगाई, और मैं फोन भी ना करूं, ब्लॉक करवाऊंगी तेरे तो जान दे। उल्टी शिक्षा दे मन्ने। ठीक सै। इब जाऊंगी मैं। ठीक सै, जा। चल छोड़। सही कह सै बेबे, तेरे भाभी ठीक कहा करदी। चल, मन्ने भी इसकी, हैं? आए बा, मन्ने तो नहीं मारेंगे? कौन मारा? आजा, मैं बचा लूंगी। कह देगी तू? हाँ। भाई सोनू, यो तो सुम्मड़ सा किमे बोले कोन्या, क्यों इसकी तो जुबान पटे कोनी। चाल उड़ै एक बार तू अर मैं चाल पड़ां। ये मत जानती के अच्छी लागेगी, यो ही चाल पड़ो और मेरे। अरे क्यां तै ना जानती अच्छी लागूं? भाभी। चलो। खुशी, राम राम। राम राम बेटा। आ गई? के हो गया? मन्ने माफ कर दे। के बात हुई है? सारी गलती मेरी ही थी माँ। और मैं माँ ने न्यू कही थी ना, अक सासू ने, देवर जेठानियां ने हमेशा दबा के राखी है। मैं जाते लड़न लग गई थी। अच्छा है, ये शिक्षा तेरी माँ दे थी के? इतने दिन हो गए तन्ने घरां गई नै, तेरै आज याद आई है अक मेरा कोई सासू भी है, अक मेरा अपना घर भी है, हैं? इतने दिन हो गए तन्ने बैठी नै, एक बार तो सोच लेती म्हारे बारे में। वो माँ, मेरे ते नहीं से इसी सीख दिया करती ना, मेरे समझ में ना आया। वो तो आज है ना, जब मेरी माँ ने कही ना, अक धणी सब किमे होवे, सासरा ही सब किमे होवे, जब मेरे समझ में आई, मैंने तो मेरा घर खराब कर लिया। ये समझ में आ गई? ना तांबी, गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दो। बेटी। मैं थारे भी पैर पकड़ लूंगी, कदे ना लड़ूं। ना, पां पकड़न की जरूरत कोनी। इज्जत तै रही जाओ, बस वाए बहुत। काम भी चाहे थोड़ा कर ल्यो, वाए बहुत, पर अपना घर नै छोड़ के कदे ना जाइयो। तू कहेगी ना, मैं न्यू ही रह लूंगी। ना, तू अच्छी तरियां रहवै है, अर ज्यूकर मैं कहूँ, न्यू तो करया ही ना करती तू। हाँ। तेरे तो तेरी माँ की सीख लाग रही थी। मैं उसके फोन नै कोन ठाऊं, मैं कह आई। Our new कहा करें, सीख तो पत्थर नै भी पाड़ दे। बेटी, ज्यूकर मैं कहूँ ना, बस न्यू काम कर लिया कर, और फालतू कुछ ना करया कर, और अपना घर छोड़ के आज पाछै कदे नहीं जावे ना। ना जाऊं। इब देख, मैं माड़ी होगी। लागदी तो कोनी। मैं भी किमे कोन कहूँ माई पाछै इसने। ना, तू तो कह लिए, तेरा तो इसका मैं मार दूंगी। मौसी, किमे अनभोली में जो आमीन जो कहा सुनी कर दी ना, मन्ने माफ कर दियो। यो भोला है माँ, मैं तो फिर भी स्याणी हूँ। यो भोला है, इसने बेरा ना था, बाबू ने कही नी, न्यू ही हो गया, माफी मांगण आया ही यो। अच्छा। अर रिश्तेदार, जो कहा सुनी होगी ना, ताम भी माफ कर दियो। अर आ जियो, मार लियो चक्कर ताम भी। आ तो जाऊंगा जी मैं, फिर चा चू मैं बाहर पीऊंगा आज बस। कोई बात ना बेटा, इब करण तेरा जीजा आवै ना, तो बढ़िया ही चा प्या दियो, अर थारा आवै जब प्या दियो, इब तम बैठो, इब हम प्यावांगे। मैं बना के ले आऊंगी चाय। हाँ, आ जा बेटी, तू भी भीतर आ जा। म्हारी भी बना लेइए। राम राम जी सारां ने। तमने स्टोरी देख ली है? हाँ जी। तो भाई देखो, इस स्टोरी के दौरान हम छोटी सी शिक्षा देना चाहते थे, जो आपने देखी है बेटी के संस्कार। भाई माँ है ना, न्यू कहा करें बेटी की नीम होया करे। अपणे आंगण में, अपणे आंचल में जो सिखावे ना, उम्र भर बेटी वाए बरतेगी। बोल्या देखे बाप घर और बरते आप घर। तो या एक कहानी है भाई। देखो, बेटी ती अच्छी शिक्षा देनी चाहिए, ताकि मायके में भी वाहवाही हो। अक देख, फलाणे की बेटी है, अपणा घर बसा रही है, नाम कर रही है, इज्जत तो रहे, संस्कारां में रहे, और सासरे में तो भाई इज्जत फिर होणी ही होणी है। और सब तै पहले है ना, माँ बाप ने भलाई मिल लिया करे, जब बेटी सासरे में बढ़िया काम करे, ये फलाणे की छोरी, ये फलाणे गाम की, तो अपणे गाम का अपणा नाम ऊंचा राखण ताईं अपणी छोरी ने बढ़िया शिक्षा दिया करो, ताकि भविष्य में कोई नाम लेवे तो इज्जत तै लेवे। तो भाई इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ से जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।